आः थन लागि उखुन्हु छगू निगू चाहिँ प्रोग्राम ब्वल मला। आः थ्व पासा सुं दइ। अले द फोन, प्रवेश दाइ, आः थ्व 5 दँ दय् दइ मखु ला। अझ झी भचा थेक रमझम याः, कुलाकाला याः, रमझम याः धाल, उलि याक नि। थें मतलब मथू ला। क्यानन वा, मुस्या नल, कन नल, मला, ह्वाग्रा म्हितल, घचा म्हितल। उले लाइफ ला मेगु नि। पिने छकः स्वले, पिने नेसनल, इन्टरनेसनल मखु ला छकः स्वले। गय् इज्जत दु नि मखु ला। मांबौ दतले, सेवा याये फतले, पुण्य धकाः वनेमा तीर्थय्। थन छगू न्ह्यइपुसे खँ ल्हाये नि। वं 2.5 लाख, जिं 2.5 लाख कायेगु। अन्तिम स्पोन्सर चाहिँ प्रोग्राम जिमिसं याइ जुइ। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापं खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं थन स्टुडियोलय् छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार भाजुयात ब्वनागु दु। वय्कःया परिचय बीमाल धाःसा नेपाल भाषा जक मजुसे नेपाली भाषाया ख्यलय् नं आपालं म्ये हालादी धुंकूम्ह छम्ह म्ये हालामि भाजु खः वय्कः। अझ अःपुक वय्कःया परिचय बीमाल धाःसा तसकं हे लोकंह्वाःगु म्येत वय्कलं हालादी धुंकूगु दु। व म्ये मध्ये छपु निपु जिं नां काये। ताःदत मखनागु, स्वलिसे स्वये मगाः, अले नेपाली भाषाया पति अझ खँ ल्हायेमाल धाःसा लाउन त प्रीत लाइदियो। थज्याःगु थज्याःगु एकदम सुपरहिट म्येत वय्कलं झीगु संगीत ख्यलय् बियादी धुंकूगु दु। जिं थुलि धाये धुंकाः छिकपिन्सं अनुमान ला याना हे दिल जुइ वय्कः सु खः धकाः। ज्यू, वय्कः खः प्रवेशमान शाक्यजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा दक्वसिबें। ज्वजलपा। संगीतया ख्यलय् ताःई छिं बिते यानादी धुंकल। हजुर। थौंकन्हय् चाहिँ छुकी व्यस्त दु संगीत बाहेक? सुरुइ बांलाः क्वेसन न्यंका नि सुशील। थौंकन्हय् छगू चाहिँ जि व शीर्षाया हय्कू, रामकृष्ण दुवाल दाइया म्ये छगू चाहिँ रेकर्ड याना दु, थ्व सोमबारय् चाहिँ रेकर्ड जुइ। व म्ये चाहिँ भिडियो नं वइ। अब यक्व पासापिन्सं मखु ला धाल छु, मतलब चाहिँ थ्व नेवाः म्ये यक्व चाहिँ ग्याप जुल। हजुर। अले थ्व म्ये छगू न्हापा मचांनिसें याःगु म्ये जूगुलिं का थ्व छगू हाले रामकृष्ण दुवाल दाइ नाप हे च्वना, वय्कः मतलब चाहिँ नाप सल्लाह याना। थ्व झन्डै नं गुलि 4-5 वर्ष दय्‌कल जि वय्कः कयु। हजुर। आः तिनि मतलब चाहिँ थ्व थुकी प्रोसेस चाहिँ वन। हजुर। अन वया छगू नेपाली छगू म्ये नं छगू प्रोसेस लानाच्वंगु दु। हजुर। निगू म्ये नापलां पिहां ख्यलय् चाहिँ अझ नं निरन्तरता दयाच्वंगु दु। अले याये माल नि। मतलब थःगु याःगु चिजय् मतलब कन्टिन्युटी ला बिये माल नि। छि चाहिँ थ्व शीर्षाया हय्कूया म्ये चाहिँ हाकनं दय्केगु पति छगू विचार चाहिँ गथे यानाः वल छितः? थ्व म्ये खास चाहिँ गय् जुल धाःसा छकः चाहिँ जि चाहिँ अब थन अन्नपूर्ण रेकर्डिङ थुके भृकुटीमण्डप प्रदर्शन मार्गय् चाहिँ हुने रामकृष्ण दुवालय् न्ह्याबलें नापलाइगु छु। जिं अन दाइले चाहिँ, दाइ थ्व म्ये चाहिँ द हाले थ्व मचा हुने, तर थ्व म्ये चाहिँ खँग्वः चाहिँ मिले मजू। यक्वस्यां हाले चाहिँ न्ह्याम्हस्यां शीर्षाया हय्कू व दाइचित बिया धाल, मिजं नं दाइचित धाइ, मिसां नं दाइचित धाइ। थ्व म्येत चाहिँ भचा चेन्ज यानाः चाहिँ छगू जिके चाहिँ थ्व मतलब आइडिया दु मखु ला। थ्व म्येत थथे याःसा गय् जुइ धाल, औ, रामकृष्ण ज्यू प्रवेश मखु ला, भाइनं छुं गय् याये खः। थुइत चाहिँ थथे यानाः चाहिँ झीसं चाहिँ अन हे चाहिँ दाइनं मिलेमाले यानाः ठ्याक्क यानाः चाहिँ ठ्याक्क अन हे च्वयाबिल दाइनं। धाये साथै ख्वार्र च्वयाबिल धाल। वास्तवय् जुइमाः थथे खः खनी जा। अले चाहिँ वय्कलं व हे दिनय् बचं पौ नं बिल द। बचं पौ नं बांलाक च्वया। वरिष्ठ गायक, लोकंह्वाःम्ह गायक मतलब पन्ना काजी शाक्य मखु ला, पन्ना काजी ज्यू काय् मचायात जिं थ्व म्ये चाहिँ रेकर्ड यायेत चाहिँ स्वीकृति बिया। 300 वर्ष पुलांगु म्ये धकाः सिक्क बांलाक च्वया ब्यूगु दु। आः थ्व म्ये उबलय् छगू न्ह्यइपुसे च्वनी का। अले जि उखुन्हु मिस नेवालय् जिं फर्स्ट टाइम हाला उखुन्हु। हजुर। मिस नेवालय् उखुन्हु उलि चाहिँ माना अकिं चाहिँ जि फर्स्ट प्रेजेन्ट याना उबलय्। थ्व म्ये पति। यस। गुबलय् तक चाहिँ न्यने दइ जुल थ्व म्ये? थ्व म्ये चाहिँ जिगु टार्गेट चाहिँ फागुनय् खः मला, अथवा चाहिँ वैशाखय् पति जुइक न्यू इयरय्। न्यू इयर टाइमय् साल वरपर लाइ। 77, 77 साल। 77 सालय् रिलिज यायेगु टार्गेट दु। यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना जिं थ्व म्ये अझ नं न्हापायासें नं अझ बय्बय् जुइमा धइगु भिन्तुना चाहिँ जिं। यक्व यक्व सुभाय्। नेपाल च्यानल मखुला। हजुर। फर्स्ट टाइम इन्टरभ्यू जुन अन्तर्वार्ता, अन्तर्वार्ता छु धाइ नेवाः भाषां? खँल्हाबल्हा न्यनेकने वया चाहिँ थ्व धायेगु चाहिँ जिगु लागि तसकं खुसिगु खबर खः। हजुर, अवश्य नं छिसं चाहिँ थ्व नेवाः भाषाया ख्यलय् उलिमछि योगदान त अवश्य नं बियादीगु दु। यक्व हिट हिट म्येत नं छिं चाहिँ नेवाः ख्यलय् चाहिँ बियादीगु दु। उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। अले नापं चाहिँ थ्व विषय बाहेक जि भचा छिगु व्यक्तिगत पाखे वने। बाल्यकाल गथे बिते जुल, मतलब गन जन्मे जुइदिया, गथे गन हुर्के जुइदिया, व भचा नं कनादिसँ। जन्मे जूगु चाहिँ जि प्रसूति गृहलय् का नि। हजुर। छेँ चाहिँ ओममाल टोल, जोरगणेश स्थान, 23 वडा, काठमाडौँ, नेपाल। हजुर। अन बाल्यकाल चाहिँ जि मचाबलय् चाहिँ म्युजिक, अन आर्ट, अन वया चाहिँ खेलकुद, अले विशेष जिगु ध्यान दुगु नि। हजुर। म्युजिकय् ला यक्व हे खनाच्वंगु। यस, यस। खेलकुदय् चाहिँ छुके चाहिँ छितः यक्व? खेलकुदय् जिं ब्याडमिन्टनय् कोच हे कयागु दु, मखुला। हजुर। फुटबल म्हिता थ्व पतिं त्वःतल दु। हजुर। तिंखिलय् म्हितेगु, मखुला। अन वया स्विमिङय् जिं मतलब चाहिँ पुरा कोर्स हे कयागु दु जिं। हजुर। पहिले बालजुय् सय्‌काः स्कुलय् बिस्युं बिस्युं, मखुला। थन छु न्हिपुसं खँ ल्हाये नि। हस्। जिं अब चाहिँ 8, 9, 10 वर्ष तक हे जिगु हाइट चाहिँ बढे मजू जु। मखुला, उबलय् क्लास 7, 8 पति का नि। अले छम्ह त्वाःयाम्ह छम्ह पासा दु, मखुला, विश्वधाम पति का। व खुब स्विमिङ याल, वं चाहिँ कपडा वय्, मखुला, स्विमिङ यात कि हाइट बढे जुइ नि, कार का, अले स्कुलय् बङ्क याना। 7, 8 क्लासय् बङ्क याना, बालजुय् वनी 25 पैसा, मखुला, छस्का। ध्यबा पुल, अन गुलें गुलें अथें खुरुक्क दुहां वनीगु, मखुला, गुलें गुलें पहलं गयाः नं वनीगु। मखुला, बालजुय् उलि जंगलं। अय्‌सा कन्टिन्यू चाहिँ 4-5 वर्ष स्विमिङ याना, अन वया रंगशाला खोले। 4-5 वर्ष चाहिँ बङ्क याना स्विमिङ याना। यस। वनीगु मखुला, हाजिरा आउ, न्हापा चाहिँ के अरे, जाँच टाइम चाहिँ ब्वनी न्हापा स्यू ला। जाँच चच्छि ब्वनीगु, सुथंसे ब्वनीगु, ब्वनीगु, मखुला। अले तनाव लाइ मखु। ब्वनी दि आः नं अय्‌थाय् च्वने द, जिगु विचार दक्वस्यां थौंकन्हय् नि। न्ह्यः ब्वने दक्व ल्वःमनी थें च्वं छु, जाँच उबलय् ब्वने कि झी नि। ठ्याक्क दइच्वनी, मखुला। अले हजुर, अन वया रंगशालाय् वना चाहिँ 9 फिट हाइट, अन डाइभिङ याये सय्‌का। हजुर। अन जिगु 4-5 इन्ची चाहिँ स्वात्त बढे जुल का। स्विमिङ म्हिता हे। यस। अय्‌सा सुइ चाहिँ मतलब चाहिँ हाइट कम जुल धाःसा स्विमिङ यानादिसँ, मखुला। अनि हेल्थ लागि नं बांलाइ। हजुर। थः फ्युचर लागि बांलाइ। अन जिमि त्वालय् वन प्लस क्लब दु, अन भलिबल सय्‌का। खेलकुदय् नं चेस नं, चेस ला जिगु एकदमै सोखिन का। हजुर। चेस चाहिँ न्हापा ओमबाला छि चेस छेँ मखुला, अन छि, अन नाप छम्ह छम्ह दाइपिं नं म्हितेगु। शनिबार जुल कि न्हिसि चेस म्हितेगु का। हजुर। अन वया स्केच यायेगु नि, ड्रइङ। ड्रइङ, आर्ट सेक्टरय् नं लाःगु जुल। धायेबलय् मचाबलय् ति याद आः वइबलय् चाहिँ तसकं हे न्ह्याइपुसे। मचाबलय् सिक न्ह्याइपुनि। नल त्वल ब्वन दक्व मखुला। हजुर। बानं यानाबी, मानं यानाबी मखुला। टेन्सन मरु। टेन्सन मरु। छेँय् वंकि ठ्याक्क जा बुइ, सुथ जुल कि न्हापा ग्वालबन नयेगु मखुला। पाउरोटी नयेगु, बजि च्या फुया नयेगु, क्या नल वा, मुस्या नल, कन नल, मखुला, घ्वाग्रा म्हितल, घचा म्हितल। उबलय् लाइफ ला मेगु नि। उबलय् लाइफ त आः लुमंकाः स्वयेबलय् चाहिँ गुकथं लुमंकादी? आः चाहिँ के धाःसा मतलब चाहिँ मस्तय् चाहिँ व बाखं जुइके मखुला। खय्‌त ला न्हापा झी बापिन्सं धाइबलय् नं मतलब चाहिँ के धाःसा न्यान्हु खेँय् फसा बी धाइ नि। झीपिं पत्याः मजू नि मखुला। धाइबलय् आःयापिं मस्तय्‌त नं न्हापा थथे नं घचा म्हितेगु मखुला, थथे घचा म्हिता न्हापा लगमय् ला थुकी छगू पिपल वडे न्हापा व थाय् नां चाहिँ जिमिसं न्हापा सिक पपुलर का, यक्वस्यां सायद लुमन जुइ। व थाय् हिटौंडा धाःगु। हिटौंडा। हिटौंडा, यस, हला। जि व माले च्वंपिं जि पासापिं दक्वस्यां अन घचा नं हिटौंडा वन धाल कि व जिमि लागि सिक तापाः थाय् व। घचा म्हितकाः अन कन्टिन्यू गनं हे व मुने व। घचा क्वमरुइक इन्क्लुड प्राइज का। मखुला, अले अन च्वय् वना चाहिँ सुनां छु गुम्हय् कनि मुस्याइ, गुम्हय्‌स्यां छु हइ, गुम्हय् ग्वालमिन हइ, अय् इना चाहिँ नयेगु। अन त्यात विश्राम यायेगु, पछि हाइट का। झी व गणबाल द्वांथाय् छु नि, ठ्याक्क पाँच, अन यायेगु हिटौंडा रे। दाइपिनिगु लागि चाहिँ हिटौंडा का जिमि लागि। तसकं न्ह्याइपुसे ति लुमन्ति चाहिँ। यस। जस्तै मचाबलय् छिं चाहिँ ब्वनादीगु सिलसिलाय् चाहिँ स्कुलय् अध्ययन यानागुबलय् सिबें अनुभव भचा नं कनादिसँ। जिगु फर्स्ट स्कुल चाहिँ लगमय् जुल, इपिएस, हला, इङ्ग्लिस प्रिपरेटरी स्कुल, आः बानेश्वर दु ला। एनके सिंह सर दु, हला, सिक माइना हे, उबलय् नं जि यक्व म्ये हाले, पाय् जूसा दाइले म्ये हालेगु, स्कुलय् फंक्सनय् यक्व म्ये हाला का जिं। अन वया चाहिँ, अन चाहिँ नवाः जूसा का जि बसन्तपुरय् झी दरबार न्ह्यःने चुनाव भोट कुरुखेत्र का मखु ला। अन ब्वना क्लास 4, 5, अन वया जेपी जुद्धोदय, जेपी हाई स्कुल क्षेत्रपट्टि ब्वना। स्वंगू स्कुल चाहिँ फेर याना का जिं। हजुर, छितः चाहिँ स्कुल ब्वनु टाइमय् दक्वसिबलय् यःगु सब्जेक्ट चाहिँ छु? जितः नेपाली हो। नेपाली हो, अले छगू चाहिँ सिक्क न्ह्याइपुसे च्वंगु खँ, उबलय् चाहिँ नेपाल भाषा मांभाय् ब्वनेमाः छु। अले आःतक लुमंनि कि व छगू म्ये चाहिँ सायद सुयागु चाहिँ जिं मस्यू, किताबय् ब्वनागु चाहिँ जितः टाइम टाइम लुमंगु छु। दंसां द्यंसां लुफिं जक हाःसां म्हां हे लुमनी धाःगु छु नि। व सुनां च्वःगु मस्यू, व म्ये चाहिँ न्हापा जिं कण्ठ हे, व जिं छगू मालाच्वनागु दु नि व म्ये। सिक्क बांलाः, मांप्रति च्वयातःगु म्ये का। अले व नेपाल भाषां ब्वनेमाः, अले संस्कृतं ब्वनेमाः का। उबलय् जिमिसं जेपी संस्कृतं ब्वना, तर चाहिँ एक्चुअली चाहिँ गय् नेपाल भाषा चाहिँ भचा चाहिँ नेपाल भाषा संस्कृत नेपाली चाहिँ भचा इन्ट्रेस्टिङ लगे जू। तर व नेपाल भाषा चाहिँ यक्व चाहिँ फोर्स मब्यूगु छु स्कुलं नं। आः थें फोर्स बिल धाःसा आः थौंकन्हय् नेपाल भाषाया ला अलग्गै महत्व दु नि। नेपाल भाषा मांभाय् सय्‌के धया झी तःधंगु भाकि थौंकन्हय् मस्तय्‌सं उलि बांलाक मलाये धुंकल नि। तर आःयागु चाहिँ सिचुएसन चाहिँ अब थ्व मतलब चाहिँ गणतन्त्र वय्‌क नेपाल भाषायात प्रायोरिटी बीमाः छु। हजुर, थःगु भाषायात, थःगु चाहे व न्ह्यागु हे भाषा जुइ, वयात चाहिँ छगू माने गय् याना ब्वलके धइगु। हजुर, थःगु भाषा चाहिँ ल्यंका तयेमाः धइगु। यस। अले जस्तै स्कुलय् ब्वनेगु सिलसिलाय् चाहिँ दक्वसिबलय् थाकु सब्जेक्ट चाहिँ छितः छु खः? जितः थाकु ला म्याथ। म्याथय् निगू दु नि, छगू चाहिँ अल्जेब्रा, छगू अर्थमेटिक। अल्जेब्रा चाहिँ, अर्थमेटिक चाहिँ सिक्क थाकु का। ए स्क्वायर बी स्क्वायर धाये अःपु मखु ला। अले चाहिँ म्याथ चाहिँ द चाहिँ गय् जितः जक मखु नि, सुशील, मला भाइ, छन्त अथे थें च्वं। थ्व म्ये हालीपिं थेपिन्त नि हिसाब किताब चाहिँ भचा थाय् थाकु थें च्वं नि। अवश्य नं खः। हला। छि चाहिँ ट्याक्कै धयादिल, जितः नं चाहिँ छगू, यस, यस। एकदम छगू एसएलसी छगू पास यायेत ला जिं एसएलसी स्वयाः न्ह्यः ट्युसन ब्वनातिनि बल्ल बल्ल पास यानागु छगू विषय, जितः म्याथ। तसकं थाकु का, म्याथ। धायेबलय् छितः नं चाहिँ म्याथ हे। म्याथ सिक्क थाकु। अय्‌जुया झी मतलब चाहिँ झी कलाकार धाःबलय् झी स्पेसली चाहिँ झी म्ये हालीपिं जुल मखु ला। अथवा चाहिँ आर्ट याइपिं जुल, खेलकुद याइपिं, इमित अप्वः नं थाकु छु। छाय् धाःसा इमिके जिं थय्‌के ना, भगवानं मतलब चाहिँ हिसाबय् यायेगु मतलब चाहिँ ब्रेन मब्यूगु मखु ला, छगू काइन्ड हार्टेड मखु ला, म्ये हालेगु च्वय् झीगु देशया लागि खः नि। झीत धायेबलय् चाहिँ गायकतय्‌त राष्ट्र सम्पत्ति नं धाइ मखु ला। तर इमिसं हिसाब आः नं चाहिँ गनं चाहिँ प्रोग्राम लाःसा नि, झी थुलि तक धइ, थ्याक्क स्वयाः मखु ला, दुई तीन हजार ब्यू गाय् गाने मखु ला, धइ हिसाब कन्सेप्ट अझ नं दनि। जिं नां काये मखु, मखु ला, छगू निगू। कलाकारतय्‌त सःता। यस, यस। छगू भोलुन्टियरिङया रूपमा चाहिँ नि अझ नं व सिस्टम चाहिँ अझ नं दनि। अले जिं छगू चिज छन्त नि, थ्व फ्ल्यास चाहिँ नं बांलाक छु। जिं न्हापा चाहिँ 46 सालय् मखु ला, म्ये हाला नि, स्पेस 44 सालय् 46 सालय् जिं 4-5 हजार कायेगु छु स्टेजय्। यस। आः नं चाहिँ गुलि प्रोग्राम वइ नि, वया रेट का 5000 मखु ला। अले जिं सरी धाये नि, 15,000 नं अथवा 25,000 नं क्वय् हाले मखु का नि। निगू स्वंगू थासय् जितः भचा धाना धाःगु नि, प्रवेश याना चाहिँ थथे धाये मज्यू मखु ला। जिं नि अथें झी मतलब चाहिँ गायकतय् थात नि। झी जब दु, सर्भिस दु का। जब सर्भिस मदुगु छु याये धाःसा, न्हिं न्हिं प्रोग्राम नं दइ मखु। गुलि सर्भाइभ जुइ थाकु मखु ला। व सुनानं बिचाः याये माः। जिं थन टेलिभिजन मतलब चाहिँ दक्व चाहिँ मतलब चाहिँ गायकपिन्त जिं छगू निवेदन छु याये धाःसा, रिक्वेस्ट। थःगु चाहिँ स्ट्याटस चाहिँ दयेमाः जु। आः थन लागि उखुन्हु छगू निगू चाहिँ प्रोग्राम ब्वल मखु ला। आः थ्व पासा सुं दइ। अले दफुन, प्रवेश दाइ, आः थ्व न्यारो देउ दइ मखु ला। अझ झी भचा थेक रमझम याः, कुलाकाल याः, रमझम याः धाल उलि याक नि। धइ मतलब मथू ला। थ्व नि फुप्ति, थ्व स्वयां अझ न्ह्यागु नि फुप्ति स्थिति चाहिँ अझ नं मदुनि। धइ मतलब कुला धइ थुल मखु ला। चिया सिया भचा त्वनेगु, रमझम याः, 12 1 बजे तक च्वनेगु, छेँय् खुरुखुरु वने, व हिसाबले उलि मखु नि मखु ला। कलाकार जुइ धुंकाः व कलाकारत उयुक्ति छगू कलाकारिता यानाः चाहिँ सर्भाइभ यायेगु अवस्था दयेमाल। यस, यस। जस्तै छि चाहिँ मचाबलय् छिगुप्ति सोचाइ दु कि जि चाहिँ छम्ह गायक जुइ धयाः चाहिँ अय् छुं सोचाइ दु मचाबलय्? जि गायक ला मखु होला, संगीतकार जुइ, म्युजिसियन जुइ चाहिँ जिगु तःधंगु इच्छा का नि। हजुर। जिगु फ्यामिली जिमि बाः फर्स्ट मखु ला हाल, मखु ला। अन जिमि किजा हाल पवित्र मान शाक्य। अन चाहिँ पवित्र रसायन इन्जिनियर ब्वंबलय्, then after तिनि जिं थ्व म्युजिक नि। पासा पवित्र वन मला, बान मला। यस। किजा पिहां वंबलय् तिनि। जि चाहिँ थर्ड पोजिसन धाये मला। तेस्रो गायक धाये मला का छेँ। छेँ ज्वइँया हिसाबं स्वयेबलय् दोस्रो पुस्ताया तेस्रो गायक। न्ह्याइपुसे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं थौंया मू पाहां प्रवेशमान शाक्यजु नापंगु खँल्हाबल्हायात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा भलखा ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं थन खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह म्ये हालामि प्रवेशमान शाक्यजु। झासँ वय्कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। झीसं मचाबलय् स्यूपति खँ ला यक्व ल्हाये धुन, छिगु मचाबलय् खँत यक्व जानकारी छिं बिया नं दिल। न्ह्याइपुसे खँत पिहां वल अन चाहिँ। आः चाहिँ संगीतपाखे झी वने। ज्यू। छुं महिना न्ह्यः तिनि छिगु छगू एकल साँझ। हजुर, हजुर, हजुर। उके विषयलय् छुं भचा अनुभव कनादिसँ। एकल साँझ चाहिँ थ्व उखुन्हु भाद्र 28 गते नाचघरय् जूगु खः मला। फर्स्ट एकल साँझ खः थ्व। मला। दक्वस्यां एकदम पासापिन्सं, दक्वस्यां फ्यान्सतय्सं एकदमै मतलब चाहिँ जिमित चाहिँ पवित्र जितः चाहिँ एकदमै एकदम थ्व छगू याये माल, यक्व दँ उलिमछि दँय्‌दँ म्ये हालाच्वंगु मला। थ्व छगू एकल साँझ चाहिँ जिमि स्वये इच्छा जुल। यक्व चाहिँ जिमित मेसेन्जरय् नं वल, हरेक थासय् एकल साँझ याये माल, एकल साँझ याये माल। थथे बिचाः यानाः का धकाः जिमिके नं सल्लाह याना। जिमि थःगु हे मतलब चाहिँ, छु धाये, वत चाहिँ थःगु हे लगानी मला। मतलब छगू प्रोग्राम याना जिमिसं। अले अघि चाहिँ छगू चाहिँ बांलाः छगू कन्सेप्ट छु धाये। अघि चाहिँ न्यू ट्यालेन्टतय्त चाहिँ जुन चाहिँ, जस्तै म्ये सिके हाले छ मला। झीसं नं मतलब मचाबलय् दुःख सुख हुर्के जुयागु खः नि। म्ये छगू हालेत गुलि थाकु, जिं न्हापा 150 गिटार न्यानागु मला। 150 रुपियाँ दय्केत गयो थाकु उबलय् मला। अले अथे तुं, अथे सिक्क बांलाः मतलब चाहिँ हालीपिं मस्तय्त चाहिँ जिमि बाया चाहिँ 10 पु म्ये। हजुर। मतलब चाहिँ जिमिसं रेकर्ड याना, मतलब चाहिँ कभर टाइप। कभर टाइप, तर चाहिँ रेकर्ड दक्व जिमिसं यानाबी, मतलब 10 पु म्ये चाहिँ याना चाहिँ सायद चाहिँ नेक्स्ट इयर चाहिँ व सुरु हे जुइ। आः जिमिसं मालाच्वनागु दु, मखु ला, बांबांलाःम्ह सिंगर्सत छु छु दु, मखु ला, बांलाःपिं, तर चाहिँ आर्थिक अवस्था धायेबलय् झीसं सुनां सुति हिबे नं मखु, मखु ला। झी नं व हे हिसाबं जुयाच्वंपिं खः नि, झी नं थाकु, झी नं थः मेहनतं नं थाकु मनू, मखु ला। थन हे दुःख सुख कमय् यानाः मतलब चाहिँ थन वइगु नि। मखु ला, आः सायद चाहिँ झी नेता जस्तो झीसं गुलि कमय् जुइ, मखु ला। झी जागिर छु, झी प्रोफेसन थ्व हे खः, मखु ला, झी त सिक्क थाकु। अथे थाकुपिन्त चाहिँ हिसाबं प्रोग्राम तसकं बांलात, मखु ला। अले कि कन्सेप्ट नं जिमि किजां चाहिँ फाइनेन्सियली पुरा पवित्रं सपोर्ट यात, मखु ला। अले कन्सेप्ट चाहिँ जुन चाहिँ टोटली जिं यानागु। हजुर, प्रोग्रामिङ कन्सेप्ट नं चाहिँ इभेन्ट म्यानेजमेन्ट तक जिं यानागु। मखु ला, छता निता फोन नं बिसौं लाख नं खँ पिहां वल। म्यानेजमेन्ट यायेबलय् जिं एकदम चाहिँ थुम्ब जिल बा थ्व ला। छगू इभेन्ट यायेत चाहिँ साउन्ड साउन्ड 3-4 लाख धाल, मखु ला। अले जिं थः मतलब चाहिँ दक्व पासापिन्त फोन याना, अले डिजाइन सिजाइन बाया ततःपाः फोटो तया, मखु ला। अपाय्‌पाः फोटो आः सुनां नं मतःनि का। हजुर। मखु ला, 20-20 फिट, 15-20 बाकी तिरिरि मुरले थुकी बापिनिगु, मखु ला, महेन्द्र, नारायण गोपाल दक्व दु फोटो। उ टाइमय् चाहिँ उ अवार्ड बाना चाहिँ, रेडियो नेपाल 23 सालय् चाहिँ गोल्डन, मतलब स्वर्ण पदक काःगु, मखु ला, हजुर। भोइसय्। हजुर। अले नारायण गोपाल दाइनं चाहिँ म्युजिकय् काःगु पनि। हजुर। व एप्रिसिएट यात दक्व अन चाहिँ उबलय् छगू गय् ला यक्व, उबलय् छगू चाहिँ यक्व मनू दु मला झीसं मस्यूपिं। अले जिं चाहिँ दक्वसितं मतलब चाहिँ सर्ट नं मफुत छु। स्पेसली उबलय् चाहिँ झी चन्द चन्द धाने त्वाःयापिं, झी स्कुलया पासापिं, कलेजया पासापिं, मखु ला, जुन चाहिँ छगू लाइफ चाहिँ बिते जूपिं पासापिं दु नि, यक्व लाइफ बिते जूपिं। अन झी कजनत, इपिं जक जिमिसं सःतू छु। हजुर। सःतूबलय् अन मतलब चाहिँ एकदमै मनू मखु ला, हजुर। यक्व दत। अले चाहिँ यक्व पासापिं नं तं झाल मखु ला, जिमित मसःतू। थ्व मतलब चाहिँ आर्ट फिल्ड जिमिसं सुइत खास सःते मफुत मखु ला। छाय्‌धाःसा अब यक्व झीत मस्यू नि। हजुर, यक्व स्वयां मस्यू। अब पासा प्रवेशं जितः मस्यू धाइ, म्ये हालीपिं सिङ्गर दु, रचनाकार, संगीतकार गायक दु नि, अथे स्पेसली जिमिसं चाहिँ बाया मतलब चाहिँ समकालीन, जस्तै यारु खरेल दाइ, अन रत्न शमशेर दाइ, मखु ला, बाः नं, बाः यक्व म्ये हाःपिं, छम्ह सःताः प्रोग्राम चाहिँ सिके बांलाः त मखु ला। आः हानं मेगु यात का एकदम रिक्वेस्ट वइच्वंगु दु मखु ला। आः स्वये मतलब फतले फतले हानं भचा लं च्वना। हानं छगू चाहिँ प्रोग्राम जिमिसं याये तिनि मखु ला। आः 1-2 वर्ष गुलि तक जुइ। अले उहे भित्र व जुन 10पु म्ये जुन तइ नि, व नं जिमिसं अन इन्ट्रोड्युस याये जुइ। जिमि जक मखु, व मस्तय्सं नं अन हाली मखु ला। खास चाहिँ प्रोग्राम सक्सेस जू चाहिँ एकदम अडियन्सत एकदम चाहिँ मखु ला। हजुर, अवश्य। पवित्रमान शाक्य, प्रवेशमान शाक्यत माया याना मखु ला। यापिन्सं सफल यानाब्यू खः मखु ला। सुशीलनं थ्व चाहिँ क्वेसन मखु ला। न्ह्यःने thank you very much. अनि स्पेसली चाहिँ उलय् चाहिँ व च्वंपिन्त जिमित सपोर्ट याःपिन्त तसकं, तसकं, तसकं यक्व यक्व सुभाय् दु। अले छिसं चाहिँ थ्व जुन एकल साँझ चाहिँ थःपिन्सं हे याना धकाः धयादिल। मतलब थःपिन्सं हे यायेमाःगु खः व ज्या चाहिँ खास छगू स्रष्टा धकाः चाहिँ मेपिन्सं अर्गनाइज यानाबीमाःगु थें च्वं जिं स्वयेबलय्। व गय् जुइ धाःसा नि जिमिसं जिं ठ्याक्क बुझे यानागु नि। थ्व प्रोग्राम चाहिँ निगू किसिमं जू खनी नि। गुगुं चाहिँ सिङ्गर्सतय्त मखु ला, मतलब चाहिँ हपाः ब्यू कथं। हपाः मखु, इमित चाहिँ लिमिट छगू थ्व बिया, 50-60 हजार बिया, मखु ला, प्रफिट दक्व कमय् याना, स्पोन्सर नं खोजे, लाखौं खने, बीसौं लाख वइ, सिङ्गरत 50 हजार वइ, मखु ला, व कन्सेप्ट चाहिँ जिमिसं चाहिँ मयाना छु। कम से कम जिमिसं यानाब्यू थ्व, मखु ला, ध्यबा कमय् याःगु चाहिँ इमिसं सुनां खनी मखु। जिमिसं यानाब्यू इतिहास हे ब्वंके च्वनी नि, मखु ला। है मखु। थ्व पार्टपाखें चाहिँ पार लगाय् किसिमं। यस, यस, यस। व नं जुल, अले गय् जुल धाःसा, ठीक झीसं, जिं न्हाचः धया नि, झीसं हिसाब किताब याये मसः नि। जिमिसं ध्यबा कमय् हिसाबं यानागु मखु नि हो। मखु ला। थःगु मतलब चाहिँ, थःगु इन्कम सोर्स, थःगु मतलब चाहिँ मेहनतं कमय् यानागु चाहिँ छगू क्यापिटल पुँजी मखु ला, प्रोग्राम याना नि। हजुर। प्रोग्राम सिके बांलाः नि। आः व हे प्रोग्राम चाहिँ जिमिसं चाहिँ स्पोन्सर काये धाःसा, तुमित थ्वं यानाब्यू खनी, थ्वं यानाब्यू खनी का नि। लिपा तक नं व चाहिँ, आः छु चाहिँ स्पोन्सर वल धाःसा नि, ज्यू जिमि किजा मखु ला। हजुर। जिमिसं प्रोग्राम हालेमाल धाःसा, वं 2.5 लाख, जिं 2.5 लाख कायेगु। अन्तिम स्पोन्सर चाहिँ प्रोग्राम जिमिसं याइ जुइ। तर जिमिसं स्पोन्सर हे धकाः चाहिँ मतलब मिनिमम छ कस्ट हे चाहिँ मिनिमम चाहिँ पारिश्रमिक हे चाहिँ जिमिसं चाहिँ म्ये हाली मखु। हजुर, अवश्य नं छगू स्ट्यान्डर्ड मेन्टेन यायेमाःगु। पिने छकः स्वले, पिने नेसनल, इन्टरनेसनल मखु ला छकः स्वले, गय् इज्जत दु नि मखु ला। छम्ह कलाकार चाहिँ नि छगू थासय् छगू लेभलय् थ्यने धुंकाः, वयात चाहिँ छगू आर्थिक रूपं छुं हे किसिमं चाहिँ समस्या वइ मखु, छगू परिस्थिति चाहिँ झीगु लिक्क लाःगु देशय् नं दु। जिं धाःसा छगू थुया थुला पल वया। चाहिँ थ्व खँ चाहिँ थुके विकास जुइमाःगु यक्व बाकि दनि खँ जुल। अले जस्तै छिसं चाहिँ उखुन्हु तिनि जूगु हानं हरिराम महर्जन जुया एकल साँझय् नं छिं म्ये हालादिल। हजुर, हजुर। जस्तै उके चाहिँ छिं महाबुद्धतले धाःगु मर्मस्पर्शी म्ये मांया बारे च्वयातःगु म्ये। थुके विषयलय् नं छुं खँ जना। व चाहिँ गय् धाःसा जि मतलब चाहिँ जुगल मखु ला, जुगल डंगोलया जि किजा फोन वल, प्रवेश दाइ, न्हापा नं छगू म्ये ब्यू द मखु ला, व म्ये तसकं बिरह का छु। एकदम स्याड सङ दु नि, अले जिं चाहिँ व म्ये माला छु। जि निपु म्ये माला नि जुगलया। छकः चाहिँ बाः मरु टाइम लात। अले उखुन्हु चाहिँ ठ्याक्क फोन प्रवेश दाइ छगू म्ये चाहिँ हाले माला सिके बांलाः हो। गय् भने ट्र्याक स्वये म्ये नं सिके बांलाः मखु ला। अले व म्ये चाहिँ छन्हु फोन याः, जि कन्हय् खुन्हु अन जुगलया स्टुडियो वना, सय्‌का मतलब चाहिँ म्ये अन रेकर्ड याना, अन चाहिँ हरिराम जीपिं नं दक्व दु, झी मतलब थेचोपिं। अन ला चाहिँ वय्‌कःपिन्सं स्वयाः छगू बीमाः पारिश्रमिक नं बिल मखु ला। अथे जुइमाः रे। व म्ये गन, महाबुद्धतले सेवा याये फतले पुण्य धकाः वनेमा तीर्थे। न्हिला न्हिला बीगु सुवां थें, न्हिला न्हिला बीगु सुवां थें। मदु छुं पुण्य थुति ननना महाबुद्धतले। थथे धाःगु म्ये का। हजुर। थ्व म्ये चाहिँ छिं मतलब व कार्यक्रमय् हालादिल। अन वया थेचोय् जि यक्व वर्ष लिपा, बीसौं वर्ष लिपा चाहिँ मला अन वना हला। अन प्रोग्राम नं याना, अन वय्‌कःपिन्सं मतलब चाहिँ फुसा हिसाबं छगू चाहिँ पारिश्रमिक धाइ मखु ला। व नं तसकं सुभाय् ब्वयेगु चाहिँ मतलब जि अन चाहिँ व जिं पीर का जिं मतलब चाहिँ मखु। छाय् अन बज्रबाराही द्यः दु मला, छगू द्यः नं समर्पित खः धकाः वय्कःपिन्सं चाहिँ माया यानाः बिल नि। हजुर। छगू किसिमं ला हःपाः हःपाः जुं, व चिज माया माः छु, रेस्पेक्ट प्लस नि मला। मतलब थुपिन्सं चाहिँ अथे यानाः चाहिँ हरिरामजीपिन्सं अन थेचोपिं जुन मतलब क्लबपिन्सं जो छगू नि अथे चाहिँ याये माः छु। हजुर, अवश्य नं। अले कलाकारपिन्त नं छगू चाहिँ नि जाँगर, जोस जाँगर दयाच्वनी। ऊर्जा थपय् जुइदिउ। हजुर। आः चाहिँ छि संगीतय् लगे जुइदिउ ला यक्व वर्ष दये धुंकल। सुरुवात गथे यानाः जुल? थ्व विषयलय् नं जितः भतिचा सीके चाहिँ मास्तिगु जुया। सुरुवात चाहिँ थ्व फ्यामिली मला बांलाक म्ये हालेगु, जिगु बाज्यापिं मला ज्यासः दु जिमि। न्हापा जिमि बाज्यापिं लुँया ज्या याइगु, अन मतलब चाहिँ जिमिसं न्यनागु अनुसार का लुँया ज्या द्यः दिउ नं जिमि बाज्यापिं दय्कूगु मला। व हिसाबं चाहिँ जिमि बाज्यां नं म्ये हालेगु, अले जिमि बां नं म्ये हालेगु। जिमि बाज्या अथे का न्हापा म्ये हालेगु सिके इन्ट्रेस्ट मला। उबलय् जिमि बानं चाहिँ ज्यासः ज्या यानाच्वंसा जिमि करोडपति जुइ का। आः थौंकन्हय् स्व न्यू रोड लुँया लुँ पुसः नि। झी साइकल चाहिँ मला जिमि बानं चाहिँ व थाकु मला, व न्ह्याबलें एकदम व सन्तुलन जिमि बानं, जिमि बानं भचा डिफरेन्ट का नि। दौरा सुरुवाल चाहिँ अब भ्वाथः व टायरमा धाइ जिमि बानं मयाक छु। ज्यासः ज्या याइबलय् मला हिपाय् बानं खने मला जागिर नवनी मला। न्हिसि व टुं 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 यानाच्वनी मतलब हिपाय् नं खने हुने। व हिसाबं चाहिँ जिमि बा चाहिँ म्युजिकपट्टि वन रेडियो नेपालय् 7 सालय्, मतलब चाहिँ बा चाहिँ अन वं मला म्ये हालेत। अन चाहिँ 8 सालय् चाहिँ जागिर नल। अले उबलय् जिमि बानं धयाथें लुमं 100 रुपियाँ तलब मला। खर्च याये मरु धाइगु उबलय् नि। अले न्हाचः धयाथें हिसाब किताब याये मसः उबलय् चाहिँ 100 रुपियाँ लुँ न्यात गुलि वइ जुइ। खर्च झिर्क जुइ 90 रुपियाँ लुँ न्यात। अथे तुं धायेत चाहिँ अनि बाया म्ये नं बानं चाहिँ जिमित स्यनाबिल। मतलब मुख्य छु धाःसा मला सतीश छन्त म्ये हाः मखु ला। सुर, ताल, भाव, व सुंगुलय् चाहिँ डुबे जुयाः म्ये हाल कि न्ह्याबलें सफल जुइ मखु ला। म्ये हालेगु चानचुन चिज चाहिँ मखु चाहिँ। व सरस्वती तःधंगु वरदान खः। अकिं चाहिँ म्येयात चाहिँ झीसं खेलबाड सम्झे याये मज्यू नि। सिरियसली। दकलय् पहिले ताल धइगु छु मखु ला। अन ताल धइगु छु, अन सारेगमपधनिसा धइगु छु। अन शब्द झीसं कायेबलय् मखु ला। हजुर। व त गय् यानाः चाहिँ मतलब शब्द कायेगु। फिलिङ्स। यस। नेपाल भाषाय् म्ये हालेबलय् जिं अझ व मतलब चाहिँ पासापिंके चाहिँ नेपाल भाषाय् ज्ञान दुपिंके सय्केगु जुइ अझ नि। हजुर। मखु ला। अले उखुन्हु जिं म्ये हालेबलय् चाहिँ दुर्गालाल दाइ नं अन झाःगु चिफ गेस्ट हे मखु ला। वय्कलं दु। वय्कलं जि मोटरय् हे जिपिं नाप वनागु मखु ला। अन वय्कलं धाः, वय्कःया म्ये चाहिँ जिं 38 सालय् हालागु क्याम्पसय्। हजुर। व क्रान्तिकारी म्ये खः व। उबलय् टाइमय् भचा मेगु मदुसां झीगु धायेगु हिसे च्वंगु नुगः दनि। दासी वः थें स्यापु वयेगु। व छकू हाले नि। शब्द ल्वःमंसां हाले नि। मेगु मदुसां झीगु धायेगु हिसे च्वंगु नुगः दनि। दासी वः थें स्यापि वयेगु थःगु हे झी सः दनि, सः दनि। मन्त बुलुहुँ झ्वाः जुयावन सृष्टियान गिन्ति स्वां। शान्ति हं थ्व गज्याःगु शान्ति, गन कि स्वस्वं थाय् मसां। शान्ति हं थ्व गज्याःगु शान्ति, गन कि स्वस्वं थाय् मसां। तर थ्व थाय् गन ध्वांग मुइगु यक्व यक्व मलदनि, मलदनि, मलदनि। क्रान्तिकारी म्ये। अनं लिपा चाहिँ जीवन जुन थेचो जुन हाले नि मां अबु। हजुर। व अन दाइनं धाःगु। प्रवेशं म्ये हालेगु गु शुद्ध नि। मतलब नेवाः जिउ मां अबु हालेबलय् धाःगु। प्रोनाउन्सिएसन एकदम बांलाये माः नेवाः हालेत। अले ताल छु नक नै व सय्कल धाःसा मेगु भावना नं बांलाइ मखु ला, छन्त अले मात्तु माल नं नि। यस, मतलब सच म्ये हालेमाः धकाः नि छेँय् छेँय् वये नं माः वइ छु। खँग्वः क्लियर जुइमाः मखु ला, अनि भावना अनुसार जस्तै जिं नकतिनि म्ये हालेबलय् चाहिँ ठ्याक्क छु ला, ठ्याक्क भाव वल नि। मेगु तिसां म्ये हाल नि मखु ला, व भाव अयो माया च्वंगु छु। That's the main point. छगू चाहिँ नि च्वछाये बहःगु खँ जुल थ्व। एकदम छम्ह म्ये हालामि कलाकारं चाहिँ थुइके माःगु चिज, थुइके विषयलय्। नेपाली म्ये हालेबलय् जिमि बानं न्हापा जिमित स्यनीगु। ततर मम जुयाः नि स्यनीमाः धयाल मखु ला। जिमि बानं जिमि न्हापा दकलय् थाकु चाहिँ शब्दय् चाहिँ झी लागि। अप्वः नेवाःतय्सं मन्त्री धाये मफु छु। मन्त्री। मन्त्री। मन्त्री रे, व सिक्क थाकु नि व। व मन्त्री रे जिमि बानं 100 चोटि धाःगु दु जिमित मचाबलय्। मन्त्री, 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 मन्त्री मला। व प्रोनाउन्सिएसन क्लियर जुइगु लागि। नेपाली म्ये हाले नि मला, अब नेवाःतय्सं नेपाली म्ये हाले ततर मम जुइ धकाः, अले जिमि बानं चाहिँ ततर मम जिमित स्यं दु छु। त, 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 दन्त्य मला, तालव्य, दक्व स्यं दु छु। अण, न, प्रोनाउन्सिएसन गन। म्ये हालामि चाहिँ यक्व चिजय् चाहिँ ध्यान बीमाः। यस, यस, यस। एकदम च्वछायेबहःगु खँ ल्हानादिल छिसं। आकनं ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपाः। यस। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा हाकनं बचाहाकःगु दिपाः बीत्यंगु। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं न्ह्याबलेसंगु खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। थौंया मू पाहां म्ये हालामि प्रवेश मान शाक्यजु नाप आः धाःसा ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपाः बीत्यंगु। आः धाःसा ब्रेक। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन मू पाहां कथं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह वरिष्ठ म्ये हालामि भाजु प्रवेश मान शाक्यजुयात। झासँ वय्कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। जस्तै छिं संगीत सय्केगु झ्वलय् चाहिँ गुकथं चाहिँ सय्कादिया? छगू ला छेँ ब्याकग्राउन्डय् संगीतय् दु जुल, बा बाज्यापिं जम्मा संगीतय् लगे जूपिं जुल। व जुयाः उलि थाकु ला मजू जुइ छित, अनुभव भचा कनादिसँ। थुकी चाहिँ हार्मोनियम चाहिँ जिमि बानं सिधं मला। हार्मोनियम चाहिँ पर्फेक्ट चाहिँ थःत माःगु चाहिँ जि मतलब चाहिँ थाय् फु मला। उले चाहिँ गिटारया फेसन वःगु नि। गिटार चाहिँ थाय् उइसाय् नि। गिटार थालकि मतलब चाहिँ व चाहिँ हार्मोनियम थालकि भजन हालिम थें जुइ। गिटार थालकि चाहिँ ओहो, मला। अले मतलब व नं खन मिस्तय्सं नं यक्व सिक्क यः नि। गिटार नं हालिम रे नि। थाले, थाले। गिटार थाय् रे, गिटार अले थन चाहिँ गौतम तुलाधर थन पिपुल ठ्याक्क न्ह्यः नि। क्वय् फेमस मराः दु अन, अन च्वय् अन ट्रेनिङ काये जिमिसं। गिटार गौतम तुलाधर। अन वया चाहिँ म्ये हां चाहिँ पपुलर जुल मला, अले चाहिँ क्लासिकल भचा द स्यने इन्ट्रेस्ट जुल छु। बानं स्यनातःगु दु मला, स गेना ब्रेक याये, स गेना चाके दु। अले गुरुदेव कामन्त नि थन डोरेमी, वय्कःया चाहिँ 1 महिना क्लास कया। अन चेतनाथ शर्मा गुरु दु होला, संगीत मतलब चाहिँ उले शिरोमणि दाइ वय्कः दु। वय्कः थान जि झन्डै 15 दिन अथवा 1 महिना क्लास कया। स चाय्के गेरियु मला। त छन मतलब म्ये हालिम खः नि, मला छन स्यू जुइ नि। मुख्य झीसं छु याये माः नि, जस्तै सा धइगु नोट दु नि। सायात मेगु छु याये माः नि। जस्तै सा, अब टुक्रा यायेगु। सा, उत, आन प्यकु सा। स्वर टुक्रा याये ज्यू उत। सा, सा, सा। दकलय् छकू टुक्रा याये थाकु छु म्ये हालेबलय्। छकू टुक्रा याये सल कि, व न्ह्याकू टुक्रा याये फइगु म्ये। व चाहिँ नि सुशील नं व जुइ व। एकदम, छगू न्हूपिं संगीत सय्कूपिनिगु लागि चाहिँ छगू लेसन जुइ फु थ्व खँ चाहिँ नि। जस्तै, संगीतया लगाव ला छिं छगू छेँ फ्यामिली ब्याकग्राउन्डय् अय् जुया संगीतय् लगाव झुकाव दइगु छगू ला नर्मल हे जुल, स्वाभाविक रूपं हे वनीगु जुल। अले जस्तै छिं चाहिँ दक्वसिबलय् फर्स्ट रेकर्ड यानादीगु म्ये चाहिँ लुमं? क्वेसन सिक्क बांमलाः वयाच्वन थौं। सुसिन एकदम ट्रेनिङ कयेत नं थौं। जि उबलय् बाखं छगू दु नि हला। यस, यस, उबलय् छगू बाखं दु। फर्स्ट म्ये रेकर्ड यानागु चाहिँ जि कान्छा बुद्ध स्यू ला, कान्छा बुद्ध बज्राचार्य झी थन त्योडय्। वय्कःया छेँ चाहिँ चिकिचौरं स्टुडियो, चिकिचौरं सिम्पल चाहिँ झी पुलांया मतलब छेँ मला, पुलां ढलिं दुगु छेँ। थ्व कोठाय् ठ्याक्क थ्व कोठाय् ठ्याक्क हाफ जुइ मखुला। अले अन चाहिँ दीप तुलाधर, भूपालमान मखुला। अले जिगु ला कम्पोजिसन जिगु हे खः, एरेन्ज चाहिँ भूपाल दाइया, दीप दाइया। अले कान्छा बुद्ध दाइया छेँ जिमिसं रेकर्ड, जिं रेकर्ड यानागु उबलय्, उबलय् चाहिँ 400-500 ति खर्च उठे जुल होला दक्व याबलय्। एकदम गिटार थें 150 अथे नि होला। अले उबलय् चाहिँ जिगु गिटार उबलय् थाइबलय् छम्ह चाहिँ वन प्रवीण गुरुङ दु नि। जुन लिपा मन्त नि होला, प्रवीण गुरुङ, वय्कलं गिटार थाःगु उबलय् चाहिँ उबलय् चाहिँ फ्लुट सुशील, अले कस्ती हँसिली रूप भरिली सन्ध्यामा फुलेकी, चाहेको जस्तो मुहार सुन्दर मनमा बसेकी धाःगु जिगु भैरवनाथ रिमाल कदमया रचना किताब छगू ब्यात मला, जिमि किजां दाइ ब्यू थें ल्वःमंकल द। अकिं बांलाः, जि न्हापांनिसें रोमान्टिक म्ये हाले स्यू नि। कस्ती हँसिली रूप भरिली सन्ध्यामा फुलेकी, चाहेको जस्तै मुहार सुन्दर मनमा बसेकी, कस्ती हँसिली। थ्व म्ये चाहिँ, म्ये चाहिँ बांलाः मखला, अले थ्व म्ये चाहिँ सुटिङ चाहिँ टेलिभिजनय् द सुटिङ यानाबलय् जि भचा मचासें थः चिरबिचा थाकु मदु मखु नि। सुटिङ चाहिँ याना मखला, उबलय् जिगु ब्लू कोट हे का नि, थौं थें ब्लू भचा सिक्क यः का नि। अले सुटिङ याना तक ह्याउँगु लं फिना चट्ट नि। अले चाहिँ छु धाःसा मतलब चाहिँ सुटिङ याबलय् सनसिन मज्यू नि, ट्याक्क च्वनेमाः धाल मखला। आः ल्हाः नं संके ज्यू, आः थन त झन् ल्हाः संके ज्यू। ल्हाः खल्ति तया, थुलि जक नं खालि थुलि कस्ती हँसिली, अथे च्वने थुलि थथे इरिटेट जुल नि व स्वयेबलय् नि। थथे नं मतलब पर्फर्मेन्स जुइ ला नि। यस, अले जिं वना अन वना निवेदन बिया, म्ये वर्णन बिया जिं। मया। लुमरौं। अँ, लुमरौं, यस। अन वया चाहिँ लिपा चाहिँ सिम्फोनीके लाउन त प्रीत धाःगु चाहिँ जुन म्ये रेकर्ड नै रोशन प्रताप वया तुरुन्तै मतलब चाहिँ व म्ये रेकर्ड जुल, अन भिडियो नं दय्कल, जिं ल्हाः लिसे संके दुसा चाहिँ हाले जिं मखला, जिगु छम्ह गायक थें जुइमाल नि मखला। धयाले रोशनं चाहिँ अले उले सुंगःपिं क्यामेरा नं दत। अले उले व म्ये चाहिँ जब रिलिज जुल, जिं चिकिचाधंगु, यस, चिकिचाधंगु स्टुडियों सुरु जुया सिम्फोनी रेकर्ड याना अन अन एयर जुल। देन अब सुशीलपिन्सं म्ये न्यंगु दु। अवश्य नं। जिमिसं ला व म्ये मचाबलय् दाइपिनिगु हे म्येत न्यनाः हुर्के जुइ धायेमाल। छगू टाइम ला मचांनिसें जितः नं म्युजिक हे ला स्वः। हाले नं यः, न्यने नं यः। उके मध्ये चाहिँ दाइया म्ये नं छगू लाउन त प्रीत ल्हाइदियो धाःगु म्ये तसकं यः दा व म्ये। Thank you. न्हापांनिसें न्यनागु आः तक नं व म्ये चाहिँ गुन्जे जू। दाइ खनीबलय् व हे म्ये जितः झसक्क वइ। जस्तै छगू किसिमं व म्ये ला छिगु पति छगू न्हू छगू परिचय चाहिँ व म्ये नं दय्कल। यस, यस। व म्ये हानं चाहिँ नि उबलय् चाहिँ द छगू छाप छु ला, जिं उबलय् म्ये हालेबलय् नि रोशनं नं धाः, मतलब चाहिँ अन संगीत संगम धाःगु प्रोग्राम दु का टेलिभिजनय्। हरेक मतलब चाहिँ व म्ये चाहिँ फरमाइस थें वइ, अन अडियन्स त दाइ। अप्वःस्यां व म्ये चाहिँ यय्की का नि। अले न्ह्याम्हस्यां स्पेसली चाहिँ मखला लेडिजतय्सं चाहिँ फरमाइस याइ छु। अले व म्ये ठ्याक्क वल कि रोशनं धाइ का। स्वयं प्रवेशमान शाक्यया लाउन प्रीत रे। अनि खालि प्रवेशमान शाक्यया लाउन प्रीत मात्र अरू छैन। हैन? व छगू लुमं मखला, मतलब व थ्व म्ये हिट जुल थें अझ न्ह्याथाय् वंसां नं प्रवेशमान शाक्य मस्तय्सं ला मखला नां जिगु भचा नां काये थाकु प्रवेशमान शाक्य। अले न्ह्याम्हस्यां बाह्र बनी, बाह्र बनी धाइगु नि। ओके, बाह्र बनी, हैन? मस्तय्सं बाह्र बनी, बाह्र बनी वल, बाह्र बनी, त्यहाँ बाह्र बनी धाइगु नि। व छगू नं न्ह्याइपुसे नि, म्ये चाहिँ सिक्क पपुलर जुल, यस। व म्ये याना चाहिँ छगू, व म्येया पति शब्दं हे चाहिँ थःगु पति परिचय बने जू, यस, यस। लय्ताय् बहःगु पति हे खः। जस्तै चाहिँ नेपाली म्ये ला अनंनिसें चाहिँ मतलब व म्येनिसें चाहिँ छगू न्हू आयाम कथं वल। जस्तै नेवाः ख्यलय् चाहिँ छिं गुबलय् थःगु पति म्ये चाहिँ जस्तै स्वलिसे स्वये मगाः, ताःदत मखना, वयागु पति म्येत नं यक्व बय्बय् जू। नेवालय् चाहिँ जिं लसकुस धाःगु छगू क्यासेट सिडी पिकं दु होला व। 1100 ठ्याक्क ल्वःमन, 16 थें च्वं नि त। 1100 नेपाल सम्बत, नेपाल सम्बत नामं पिकन व। थौं स्वयां 24 वर्ष न्ह्यः। व चाहिँ उबलय् झी पद्मरत्न तुलाधर, मखला प्रयागराज सिंह, बसन्तपुरय् झी व भिन्तुनाया दिनय् विमोचन यानागु छु व। अले अकिं चाहिँ छपु म्ये ला सिक्क म्ये हिट जुल कि। छपु चाहिँ अकिं छं यः मयः मस्यू जितः ला छ तसकं यः ला म्ये छगू खुब हिट जुल का नि। छं यः मयः मस्यू जितः ला छ तसकं यः ला, मुसुक्क छं न्हिला स्वल, मनय् दुने भ्वंका वल। मुसुक्क छं न्हिला स्वल, मनय् दुने भ्वंका वल। व म्ये जुल गथे गथे जिगु थ्व मन, जिमि किजाया जिगु जोइन्ट मतलब नेपाल भाषाय् व पहिला। उबलय् लाके जिं व म्ये नं चाहिँ नकतिनि चाहिँ स्वलिसे स्वये मगाः नं व हे टाइमय् हालागु नि। स्वलिसे स्वये मगाः हिसि दुम्ह म्ये व चाहिँ जितः मतलब द्वारकालाल दाइनं जितः स्पेसली जितः ब्यूगु का। मखला आः थ्व जिं थें धाइजन म्ये छगू एपिसोड नं वनी थें नि। थ्व म्ये द्वारकालाल जोशीत चाहिँ, द्वारकालाल जोशी चाहिँ व ओलम्पस क्लबं सम्मान याःगु नि हला। अनि वय्कः चाहिँ ससः धायेमाल चाहिँ वंबालय्। मखला, अन चाहिँ सम्मान जुइगु कथं चाहिँ बिल चाहिँ दक्वसियां थःथः म्ये कम्पोज मतलब बिल छु। उबलय् चाहिँ जिं स्यू प्रकाश श्रेष्ठ, रविन शर्मा, मतलब चाहिँ सपना दक्वसियां हाःगु दु उबलय्। थ्व म्ये छपु चाहिँ बाकी दु नि। थ्व म्ये यक्वसियां मतलब चाहिँ हालिउ चाहिँ रिक्वेस्ट याः, हन, द्वारकालाल दाइयात। अले चाहिँ उबलय् अनजान शाक्य नं हाःगु दु का ले, उबलय् ग्रुप हे। द्वारकालाल दाइनं छु धाः, थ्व म्ये ला लिपा दःसा धाः, लिपा धाःगु म्ये हाले सिधय्काः। मचा, द्वारकालाल दाइ सिकिं न्ह्यइपुसे मनू। थ्व म्ये हालेत गुलि ग्वंगु स्यू ला थ्व म्ये हालेत, थ्व म्ये हालेत का नि। तर जिं सुयातं मबिया। थ्व म्ये निम्हय्सियां जक बांलाक हाले फु। छम्ह चाहिँ सत्यनारायण राजभण्डारी मखु ला। जिमि पासा मन्त व। अनं वयाः चाहिँ थ्व म्ये हालेत नासः लिउँ चाहिँ प्रवेशमान शाक्य बाहेक सुं हे मरु का। मचा जिं थ्व म्ये छन्त ब्यू धकाः, अले जिं अले अन एकेडेमी प्रेजेन्टेसन याना दकलय् नि थःथम्हं छिगुपति ला थ्व सिग्नेचर म्ये सिग्नेचर उबलय् व प्रोग्राम हे दकलय् बेस्ट सङ नं जिगु हे जुल का। जि थः तःधं जुयाः धयागु मखु कि दकलय् मतलब चाहिँ मनूतय्सं यक्व ताली वः। अन चाहिँ प्रेजेन्टेसन दइ नि मखु ला। व चाहिँ मतलब द्वारकालाल दाइया चाहिँ छगू आशीर्वाद लगे जूगु दु म्ये। अवश्य नं। जस्तै चाहिँ उलिमछि दँ, मतलब उलिमछि समय चाहिँ संगीत ख्यलय् बियादिल। 33 वर्ष। 33 वर्ष, not a joke. Yes. 33 वर्ष यक्व ताःहाकःगु ई खः। थ्व थुलिमछि ई चाहिँ संगीतय् बी धुंकाः छम्ह समीक्षकया रूपं नं जिमिसं ला स्वये फु छितः। थौंकन्हय्‌पति झीथाय् नेपाली स्वयां नं अझ नेवाः ख्यलय् धाये, नेवाः ख्यलय् म्युजिकयुपति अवस्था छिं गथे खनादिया छम्ह समीक्षकया रूपं स्वयेबलय्? नेवाः ख्यलय् चाहिँ जिं फ्याक्ट छु धाःसा नि, झीसं चाहिँ नेवाः म्ये हालेबलय् दु नि, फतले फतले नेवाःया मतलब चाहिँ ट्युन चाहिँ झीसं चाहिँ ज्वने माःथें च्वंगु छु नि। मखु ला, म्ये चाहिँ नेवाः म्ये लय् चाहिँ मतलब चाहिँ मखु ला, नेपाली थें जुइ मज्यू छु नि। इङ्ग्लिस थें, हिन्दी थें। जस्तै बाःया म्ये मखु ला, जस्तै मतलब चाहिँ जिमि बाःया म्ये निपु गय् च्वं मखु ला। तादत मखनागु ल्वःमनाला, ए रत्न ल्वःमनाला। न्यनेबलय् चाहिँ झी नेपाल, झी नेवाःया गय् कल्चर दु नि। वा माया वा, वा, जिमिथाय् ला छि वा, गय् शब्द स्वले। शब्दं हे चाहिँ झी छौ वरपरयुपति, यस। इन्भाइरोमेन्ट छौ क्रिएट याइपति। आः चाहिँ जिं नेपाल भाषाय् जिं मतलब चाहिँ नेपाल च्यानल नं स्वया मखु ला। भचा चाहिँ ट्युन चाहिँ दु नि, भचा हिन्दी हिन्दी पौ च्वंगु दु नि नेपाल भाषाय् म्ये। जस्तै सतीशं मतलब चाहिँ छंगु छंगु जिं मतलब जोबने गाचु धाःगु छगू म्ये न्यना मखु ला। छंगु नं व मतलब चाहिँ नेपाल भाषा ट्युन चाहिँ खना का नि। अथे चाहिँ जुइमाःगु छु। नेपाल भाषा चाहिँ नेपाल भाषा जुइमाःगु छु मखु ला। नेपाली थें मतलब चाहिँ लय् वये मज्यू। जिं चाहिँ मतलब चाहिँ आः छु न्हूपिं मखु ला। मतलब चाहिँ जि उपाय् समलं मखु। जिगु रिक्वेस्ट चाहिँ नेपाली, नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ दुःख स्यूपिं मनूतय् चाहिँ म्ये हाल धाःसा नि। मखु ला, आः नं छम्ह निम्ह दनि नि, मखु ला, नेपाल भाषा ट्युन याइपिं। वय्कःपिनि म्ये हाले माःगु छु झीसं दु नि। वय्कःपिं जस्तै थन एक्जाम्पल नां कायेमा जिं ला हाले मखुनि, रत्न बेहोस दाइ दु। टिपिकल मखु ला। टिपिकल नेवाः टोन सिर्जना यानादी। हजुर, अमरराज दाइ दु मखु ला। अय्‌पिनि म्ये हाले माःगु छु। जिं चाहिँ थः कम्पोज यायेगुलिं मखु ला, जिके भचा कम्पोजिसनय् चाहिँ व नलेज दुलिं, जिगु गुलि नं म्ये चाहिँ भचा नेवाः पहः वइगु छु। हजुर। छगू नेवाः म्ये जुइ धुंकाः नेवाः पहः हे वयेमाः। यस, यस। आः चाहिँ ज्याझ्वः ई नं लगभग क्वचायेत्यंगु दु। खँ ल्हायेबलय् यक्व मास्ति वःगु पति खः, तर समयया कारणं यानाः चाहिँ आः चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि छिगु पति छुं सन्देश दःसा तयादी। छिगु मनय् दुगु पति खँत अझ छुं जिं न्यने ल्वःमंगु पति अय् छुं दःसा। दकलय् न्हापां चाहिँ थ्व सेलेब्स टक प्रोग्राम सतीशयात यक्व सुभाय्। अन वयाः झी थ्व नेपाल च्यानल टिमयात चाहिँ थन तुं सःताः जिगु न्हापांगु धाइ मखु ला। न्हापांगु अन्तर्वार्ता चाहिँ हल। मतलब चाहिँ बियु चाहिँ जुन मौका बियादिल। उकिया लागि जि दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय्। अथे तुं जितः माया याइपिं नेपाल भाषा, नेपाली म्येलय् चाहिँ मखु ला, थौं तक नं मतलब प्रवेशमान शाक्य धकाः जुन माया बियादिल, मतलब लुमंक तल। व प्रवेशमान शाक्य जो थन थ्यंगु धइगु चाहिँ छिकपिनिगु माया, छिकपिनिगु स्नेह, छिकपिनिगु मतलब चाहिँ दक्व चाहिँ ग्वाहालिपाखें जि थौं तक चाहिँ थ्व ख्यलय् न्ह्यानाच्वनागु जू, मला, जिगु प्रोफेसनल अलग्गै दु, जागिर दु। उकिया लागि दक्वसितं जिगु पाखें दुनुगलंनिसें यक्व यक्व ज्वजलपा बिन्ति। चाहिँ थःगु व्यस्तताया बावजुद नं मू वंगु ई बियाः थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हा दकलय् न्ह्यइपुसे अन छु छगू लास्ट छगू धाये नि। अवश्य। जिगु थ्व एरिया चाहिँ थन जिमि मचाबलय् जिमि बज्यैया चाहिँ एरिया बुंगमती। हजुर। जिमि बज्यै, जिमि बाःया मां। हजुर। जि न्हापा थन यक्व मचाबलय् वया, मला, अन च्वय् पाखं यक्व म्हितू थाय् का नि। थन हे वया चाहिँ, मतलब चाहिँ नेपाः च्यानलय् वया थ्व इन्टरभ्यू, मतलब, बियाबलय् चाहिँ जिगु पुलां पुलांगु चिज। चिज त लुमंसे वल। थुकिया लागि नं स्पेसली चाहिँ थन जिगु लागि छगू खुसिया चाहिँ थौं चाहिँ छु धाये वा चाहिँ। खुसिया खँ जुल थ्व। खुसिया क्षण, मला। खुसिया क्षण। Thank you very much. व्यस्तताया बावजुद नं थःगु मू वंगु ई बियाः थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानलया पाखें थ्व चिचाधंगु मतिना। ए, thank you. Thank you very much. यक्व यक्व सुभाय्। ज्यू, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिन्सं स्वयादिल। वरिष्ठ म्ये हालामि, लोकंह्वाःम्ह म्ये हालामि प्रवेशमान शाक्यजु नापंगु खँल्हाबल्हा। वय्कःया विषयलय् यक्व खँत छिकपिन्सं नं सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाहीं नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।